नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है आरती साहू के न्यू सीजी ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन एकदम स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, अभी मैं ना छत में बैठे हूँ और ठंडा के दिन में ठंडा लगत रहिस अंदर में, तो छत में बैठे हूँ संगवारी हो। और आज हरे हमर आईटीआई के छुट्टी, गुरु घासीदास जयंती के छुट्टी है संगवारी हो। तो अभी ना हमन नहाबो और तैयार होबो, तहन मस्त ब्लॉग बनाबो संगवारी हो, रील बनाबो, अपन डांस वाला कपड़ा पहन के रील बनाबो संगवारी हो। तो आप मन बने रहो ब्लॉग में, मैं आथों मस्त तैयार होके। तो संगवारी हो, अभी ना हमन ह गाना खोजत हन और दो ठन गाना मिलिस, तो दो ठन बना हन। तो अभी खोजत हन संगवारी हो, और दे मोर बहिनी है, आना हो। ए दे मोर बहिनी संगवारी हो, सेम सेम दिखत हन नी, कमेंट करके जरूर बताहू। और ए ह एक मोर ले अलग दिखथे संगवारी हो, एकर चेहरा ऐसे गोल है और मोर ह ऐसे है। त अभी देखहू संगवारी हो, रील में सेम दिखथे ऐसे करके बहुत सारा कमेंट आही। त अभी हमन ह गाना खोजत हन, ए दे गाना खोजे चलत हे। ए दे, ए ह मोर, एकर में खोजथन संगवारी हो, काबर कि ना चार्जिंग जल्दी उरकथे मोबाइल के, घाम में रहिबे त उरकथे नहीं, जानते हो आप मन। और देख, हमन डांस करथन ना, त इसने फंस जाथे, ए दे। डांस करथन ना, त इसने फंस जाथे संगवारी हो हमर कपड़ा मन ह। त अउ ना, ए ह ना एकदम अलग टाइप वाला धागा हरे संगवारी हो, ए दे, अलग टाइप वाला धागा हरे, कथरी वाला धागा त ना टूटे नहीं, वैसे फंसे होही। कथरी वाला धागा हरे संगवारी हो, त ना वो जल्दी से टूटे नहीं एकदम, मतलब कपड़ा फंसथे ना, त हमन एकदम सकल है ना, हमर मन के बिगड़ जाथे, कैसे कपड़ा फंस गइस करके। त ओकरे सेती और हमन बनात हन रील, त आप मन बने रहो ब्लॉग में। त संगवारी हो, हमर मन के रील ह बन गे हे, ये वाला डांस वाला रील बनात रहेन ते ह। और एकर हमन भरत हन धान, अउ एदे माँ ह एके झन भरत रहिस बोरा मन में, आधा आधा भर के मड़ा हे। अउ हमन सुते रहे हन, त हमन ला बलाइस हे। अब एदे चाचा ह बेंदरा कुदार गे रहिस हे न चाचा? बेंदरा कुदार गे रहे? बेंदरा कुदार गे रहे संगवारी हो। हमर डहा अब्बड़ बेंदरा हे संगवारी हो। हमर डहा अब्बड़ के बेंदरा हे संगवारी हो, तुहर डहा बेंदरा आथे कि नहीं आय छानी में, कमेंट करके बताहू। अउ ए तरफ देखो, मस्त मस्त फूल फूले हे। बताओ संगवारी हो, जे समय काम रहिस ना, ते समय हमर फूल ह नहीं फूलिस हे, अउ अभी फूले हेवे हे, जबकि ऐसने ऐसने झड़त हे ओहा। अपने अपन कुछ उपयोग नहीं होथे। अउ मैं ए तरफ दिखात हूँ, मैं हमर स्कूल ले ना मनी प्लांट लाने रहे हूँ, तेला एदे कर लगा हूँ। एदे दिखत नहीं है। एदे संगवारी हो, मनी प्लांट ला रहे हो, त लगा हूँ। त संगवारी हो, अब हमन भरबो धान, त बने रहो ब्लॉग में। अरे! वाह, वाह, वाह। मड़ा ना नीचे में। ये ला नीचे उतार। तब बैठे तो मैं का करूँ? एकदम खिलौना बनात रहे। पंजा। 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 मस्त। हमर आईटीआई कुकुर नहीं चाचा। मस्त है, ओला रोज के बिस्कुट खवाथे। खस्सू हो गए। उमन कुकरी है, कुकरी है। संगवारी हो, सांझ हो गए है और मैं हा छत में बैठ के चाय पियत हूँ संगवारी हो। ए दे दूध चाय हरे, और कौन कौन ला दूध चाय पसंद है, कमेंट करके बताहू। और बताओ संगवारी हो, मैं सुबह कन चाय नहीं पाऊँ और कभी कभार पीथों, जब एकदम मन लगथे ता चाय पिए के मन लगत हे, त पियत हूँ। और शाम हो गए है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। जेमन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लू संगवारी हो, और मोर वीडियो कैसे लगिस हे लाइक करहू, और मैं डांस वाला लुक में कैसे दिखत रहूँ, कमेंट करके जरूर बताहू। तब तक त मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।